तद्घोषेण अजयत्साकमेन्द्रः सङ्क्रन्दनेन निमिषेण जिष्णुना धृत्कारेण दस्यवनेन दृष्णुना तदिन्द्रेण जायत तत्सहध्वञ्जोदो नर एको हस्तेन वृष्णा स एको हस्तैः स निखङ्गिभिर्वशे सगो सृष्टा स युद्ध इन्द्रो गणेन तद्घोषेण अजयत्साकमेन्द्रः सङ्क्रन्दनेन निमिषेण जिष्णुना धृत्कारेण दस्यवनेन दृष्णुना तदिन्द्रेण जायत तत्सहध्वञ्जोदो नर एको हस्तेन वृष्णा स एको हस्तैः स निखङ्गिभिर्वशे सगो सृष्टा स युद्ध इन्द्रो गणेन सगो सृष्टचित्सोम